गुड मॉर्निंग सकाळर देश विदेश तथा राज्यर पांचटी बछा बछा खबर नहीं मु अमित आपण मान पाखरे आसी पहुंची जाइछि। आज अक्टोबर मास 13 तारीख बुधवार आसंतु पांचटी बड़ खबर कौन रही देखिनेबा। नंबर 1 रही बंगोपसागर रे दाना बांधुची घूर्णी बलय। उत्तर अंडमान सागर में सृष्टि होइथिबा घूर्णिबलय धीरे धीरे घनीभूत हेउची, जहा प्रभाव रे 13 तारीख बेलू पूर्व केंद्रीय बंगोपसागर में संलग्न उत्तर अंडमान सागर में लघुचाप सृष्टि हेबो, जहा पश्चिम और उत्तर पश्चिम आड़ को गति करिबो। 15 तारीख बेलू गभीर अवपात वेलमार्क रे परिणत होई दक्षिण ओडिशा और उत्तर आंध्र उपकूल रे माड़ हेबो, जहा प्रभाव रे राज्य विभिन्न स्थान में वर्षा बढ़िबो बोली पाणीपाग विभाग पूर्वानुमान करिछि। नंबर 2 रे रहिछि 21 श्रीमंदिर सेवायत ड्रेस कोड दीपावली परे कर्मचारी भी पिंधिबे। कुमार पूर्णिमा पर दिन 21 तारीख रु सेवायत माने पारंपरिक वस्त्र परिधान करी श्रीमंदिर गर्भगृह को जिबे। भीतर काठरू गर्भगृह को यातायात करुवा सेवायतों पई ए ड्रेस लागू हेबो। दर्शन श्रृंखला पई एवं विभ्रांति एड़ाइबाकू एभली पदक्षेप नेइछि प्रशासन। नंबर 3 रहिछि आउ 3 दिन जेल रे रहिबे आर्यन। मुंबई क्रूज ड्रग्स मामला रे जेल ले बंदी थिबा बॉलीवुड स्टार शाहरुख खान को पुओ आर्यन खान समस्या बढ़िबार लागिछि। सोमवार तांको जामिन आवेदन सुनाली होई पारिला नाही। आज अर्थर जेल रे रहिबे आर्यन। एही मामलार सुनाली आज 2:45 रे हेबो बोली जणा पड़िछि। नंबर 4 रहिछि पूजा छुट्टी परे खोली न पारे प्राथमिक स्कूल। कोविड संक्रमण जोगो पूजा छुट्टी परे भी खोली न पारे प्राथमिक स्कूल। शिशुक मध्य संक्रमण वृद्धि और अजणा ज्वरर भय को आउरी बढ़ाई देछि। अभिभावक माने संक्रमण भय जोगु छुआंकु स्कूल छाड़िबाकू अमंग। सेपटे गत 10 दिन हैला अजणा भूताणु भय घारिछि। 7 वर्ष वयस्क पर्यंत पिलांकु ज्वर थंडा काश परी रोग हेउछि। राज्य में प्राय 80 भाग शिशु एथिरे पीड़ित अछंती, जहाकू दृष्टि रखी पिलांकु स्कूल छाड़िबाकू अभिभावक माने अराजी हेउछंती। नंबर 5 रे रहिछि चीन कहिला युद्ध कले भारत पराजय सुनिश्चित। भारत सहित बढ़ुतुवा तिक्तता को देखि चाइना को सशक्त संघर्ष पई प्रस्तुत आरंभ करिबा उचित। नुआ दिल्ली को गोटिए कथा बुझिबाकू पड़िबो, ता इच्छार सीमा निर्धारण कराजिबो नाही। जदि भारत युद्ध करे ताकू निश्चित पराजय मिलिबो। कोनोसी राजनैतिक रणनीतिक चाप को गुरुत्व देबनी चाइना। एनै चाइना सरकारी गणमाध्यम ग्लोबल टाइम्स पक्षरु कुआ जाइछि। भारत सह चलिथिबा सीमा विवाद रे आमे आम नीतिरु हटिबु नाही। भारत कोन करूछि करू, चाइनार भूखंड चाइनार, आमे ताहाकू छाड़िबु नाही। जदि भारत चाहुछि चाइना शेष पर्यंत ता कंपनी हटाइबो नाही बोली ग्लोबल टाइम्स पक्षरु कुआ जाइछि। सकाळर 5टी गुरुत्वपूर्ण खबर पाइबा पई आम चैनल को सब्सक्राइब करिया पई जमारे भूलिबेनी। धन्यवाद। जय जगन्नाथ।